जिल्हा पंचायतीची मीटिंग बऱ्या पद्धतीने झालेली असतात। सगळ्या मेंबरांनी त्यांचे पॉइंट्स मांडले। तसेच खूपशे रिझोल्युशन्स आम्ही घेतलेले असतात। गव्हर्नमेंटाचे अभिनंदन करता पहिल्या सुवातीर ऍडमिनिस्ट्रेटिव्ह फंड जो आमचो पेंडिंग आशिल्लो, आतापर्यंत जे फंड आयला तेतून ऍडमिनिस्ट्रेटिव्ह फंड एक पेंडिंग आशिल्लो आणि तसेच आमचे अंडर 15 फायनान्साचो एक इन्स्टॉलमेंट बाकी आसा। तेतूंतले काल ऑफिसान बसून आम्ही सगळे हांवें स्वतः फॉलोअप केला आणि आयज सकाळी तो ऍडमिनिस्ट्रेटिव्ह फंड 4.5 करोडाचो फंड आयज अलॉट झालेलो आसा। जिल्हा पंचायती अंडर रिझोल्युशन घेतलेले असतात ते बाकीचे जे म्युनिसिपालिटी अंडर जे टेम्पररी स्टेटस दिलेले आसा, डेली वेजेस जे वर्कर जे आसा तांकां त्याच पद्धतीन, कित्याक तांकां 10 वर्सां माहीत झालेले असतात आणि स्टील तांकां कांयच स्टेटस ना म्हणून आमचे गोयचे मुखेलमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्यानी तांकां टेम्पररी स्टेटस दिलेले आसा त्यांचे काम कन्सिडर करून। त्याच पद्धतीन आमच्या जिल्हा पंचायतीमध्ये जे 7 वर्सां 10 वर्सां अशी ज्यांची कामां झालेली असतात, कॉन्ट्रॅक्ट बेसिसचेरच असतात पण ते परमनंट ना, पूण तांकां खूप वर्सां झालेली असतात। सो त्यांची एक मागणी आसा की तांकांय एक टेम्पररी स्टेटस आमच्या गव्हर्नमेंटा कडल्यान तांकां मेळचो म्हणून। सो तो एक रिझोल्युशन आम्ही घेतलेले आसा आयज आणि ते आम्ही रिझोल्युशन घेऊन वयर आम्ही गव्हर्नमेंटा कडेन पावयताले। जिल्हा पंचायतीन रिझोल्युशन घेतलेले ते म्हळ्यार 3rd डिस्ट्रिक्ट जो सध्या गाजत असलेलो इश्यू आसा आमच्या अख्ख्या गोंयांत, की 3rd डिस्ट्रिक्ट जाय, कित्याक लोक वाडलेले आसा, पॉप्युलेशन वाडलेले आसा, प्लस जे रिमोट एरियाज असतात त्या एरियातल्यान लोकांक ट्रान्सपोर्टेशनाचो प्रॉब्लेम जाता। बाकीचे खूपशे असे रिजन्स आसा, ग्राउंड्स आसात जेणेकरून एक 3rd जिल्लो जावपाची एक गरज, ही काळाची गरज जावन आसा। सो तेच पद्धतीन आमच्या त्या एरियातले जे आमचे जिल्हा पंचायतीचे आमचे मेंबर्स असतात, वा आमचो सुरेश केपेळकर असतात, आमचो सिद्धार्थ देसाई आमचो उपाध्यक्ष, तसेच आमचो बाब खुशाली असत, आमची संजना वेळीप असत, सगळ्यांनी त्यांचे इश्यू मांडलेले असतात। त्यांचे म्हणणे आसा की 3rd जिल्लो जो आसा तो सांगे नाजाल्यार कुडचडे नाजाल्यार केपे या एरियान जावचो म्हणून। सो ते रिझोल्युशन आम्ही त्या पद्धतीन गव्हर्नमेंटाकडे पावयताले। जिल्हा भवन हो एक मेन इश्यू आसा गेले 5 वर्सां आणि आम्ही लास्ट असेंब्लीन पळयले की आमकां सांगलेले की एक खंय तरी जागो आयडेंटिफाय करा आणि आम्ही तुमकां दिता म्हणून। त्या पद्धतीन आम्ही जागो आयडेंटिफाय केलेली आसा आता आणि आता म्हटले की फाटी रिझोल्युशन घेतलेले, सो ते कशे खंय अडलेले आसा। सो पयलींचे सगळे करस्पॉन्डन्स प्लस आता आयडेंटिफाय केलेली जागो जी दवर्ली हांगा आसात एज्युकेशन डिपार्टमेंटा अंडर, सो तेतूंतले आम्ही एक 5000 स्क्वेअर मीटर आम्ही मागताले जेणेकरून आमचे जिल्हा भवन जातले।